પ્રવાસન ક્ષેત્રે વિકસી રહેલા કચ્છના પ્રવાસે આવતા લોકો કચ્છી વાનગીઓ કચ્છી પેંડા કચ્છી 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 અડદિયા પકવાન અને કચ્છી ગુલાબ પાકનો સ્વાદ માણતા હોય છે જોકે પેંડા સિવાય માવા અને ગુલાબની પાખણીઓ વડે બનતી મીઠાઈઓ ગુલાબ પાકનો સ્વાદ પણ લોકોને દાઢે વળગ્યો છે અંદાજિત સો વર્ષ પહેલા કચ્છના કંદોએ બનાવેલું ગુલાબ પાક આજે ન માત્ર કચ્છ પરંતુ દેશ વિદેશમાં પણ કચ્છની લોકપ્રિય મીઠાઈ તરીકે ખૂબ પ્રખ્યાત થયું છે રાજાશાહીના સમયથી જ કચ્છમાં માવામાંથી બનેલી કચ્છી મીઠાઈઓ ખાવાનું ચલણ હતું અને કચ્છના કંદોઈઓ પણ બની વિસ્તારમાં ચોખા દૂધના માવામાંથી અનેક મીઠાઈઓ બનાવતા હતા આ મીઠાઈનું નામ ગુલાબ પાક કઈ રીતે પડ્યું તે અંગે વાત કરવામાં આવે તો રાજાશાહી સમયમાં જ કચ્છના કંદોયોએ માવાની મીઠાઈમાં ગુલાબની પાખડીઓ ઉમેરી અને એક વિશેષ મીઠાઈ તૈયાર કરી હતી અને તેને ગુલાબ પાક નામ આપવામાં આવ્યું હતું વર્ષ ઓગણીસો સુડતાલીસમાં સિંધથી કચ્છના ખાવડા ગામે આવેલા અનેક કંદોયોએ કચ્છની મીઠાઈને એક વિશેષ ઓળખ અપાવી છે મીઠાઈના વેપારી રાજેશભાઈ ઠક્કરે જણાવ્યું હતું કે કચ્છની મીઠાઈઓ અહીંના બંને વિસ્તારમાં ચોખા દૂધમાંથી બનેલા માવાના કારણે વિશેષ હોય છે તેમાં પણ પણ ગુલાબ પાકને શેકેલા ડ્રાય ફ્રૂટ અને શુદ્ધ દૂધના માવાના કારણે તેને અન્ય મીઠાઈઓથી અલગ પાડે છે તેની બનાવટ અને તેનો સ્વાદ લોકોને ખૂબ જ પસંદ છે ગુલાબ પાકની ને આજે લગભગ સો વર્ષ થઈ ગયા છે અને આ એક સદીમાં આ મીઠાઈના ચાહકોની સંખ્યા સતત વધતી જાય છે કચ્છ ગુજરાત કા કલા ઓર સંસ્કૃતિ કા જિલ્લા હે ઉસમે ભી હમારે યહાં કી કચ્છ કી મીઠાઈઓ કા વિશેષ મહત્વ રહા હૈ हर प्रदेश में कच्छ की मिठाइयों का मांग ज़्यादा रहता है कोई भी कच्छ में आता है तो मिठाई लेके बिना जाता ही नहीं है उसमें से ही हमारा एक विशेष स्वीट मिठाई है गुलाब पाक बोलते हैं जो मावा और दूध से बनता है अलग अलग समय अनुसार इसमें चेंज भी आता है बदलाव भी हुआ है काफ़ी गुलाब पाक का है वो अस्सी से सौ साल पुरानी मिठाई है और कच्छ की मौसम के हिसाब से ही उसको बनाया जाता है और कच्छ के सिवा वो मेरे को नहीं लगता किधर बनता है जो बनाते हैं उसके पास जो कच्छ जैसा गुलाब पाक नहीं बन सकता है ये हमारी विशेषता है गुलाब पाक आ, मावे से बनता है दूध और मावे से बन रहा है समय अनुसार इसमें फेरफार होता है इसके बाद रोस्टेड गुलाब पाक भी बन रहा है जो मुहावे को थोड़ा सेक के बनाया जा, जा सकता है उसका कलर थोड़ा ब्राउन रहता है वो भी पेड़ी चेंज होता है तो मिठाई में भी थोड़ा बहुत बदल आता है इसके बाद हमारा एक नया प्रीमियम गुलाब पाक जो शाही गुलाब पाक बोलते हैं वो पचास दिन का इसका सेल्फ लाइफ है काफ़ी हमारे चाहक है हमारे कस्टमर हैं जो हमारे अलग अलग डिस्ट्रिक्ट ज़िले से हमारा मंगाते हैं बॉम्बे में भी हमारा काफ़ी मिठाई ये जा रहा है और इसका सेल्फ लाइफ ज़्यादा होने की वजह से आउट ऑफ इंडिया भी जा रहा है काफ़ी कस्टमर हमारे हमको फ़ोन करके बताते हैं कि हमको ये भेजो वहाँ उसका शादी पार्टी होता है तो गिफ्टिंग के लिए हमारा ये शाही गुलाब मंगवाते हैं गुलाब पाक एक राजाशाही से पहले ये मिठाई बन रहा है और कच्छ में इसका बहुत डिमांड है जो कच्छ के लोग है जहाँ जहाँ भी कच्छ वाले रहते हैं वो गुलाब पाक को याद करते ही है और अपने जहाँ होते रहते हैं वहाँ हमारी ये मिठाई मंगवाते हैं गुलाब पाक और भी एक इसका रीज़न है गुलाब पाक जो गुलाब का पत्ती होता है इसके अंदर गुरखन पड़ता है तो अपना ये अपना स्टमक है उसको भी अच्छा रहता है हर कस्टमर जो लेके जाता है वो खाता ही है और भी समर में ये ज़्यादा चलता है जो समर में गुलाब का अपना स्टमक को ठंडक देता है इसलिए उसका वैज्ञानिक भी ये है इसलिए वो कस्टमर हमारे काफ़ी मंगवाते हैं मेरा शॉप कच्छ में 50 साल से है हम 50 साल से भुज और गांधीधाम में हमारा शॉप है इससे पहले हमारा गांव खावड़ा था वहाँ के हम रहने वाले हैं वहाँ भी हमारा मिठाई का शॉप था जो बॉर्डर एरिया का गांव है जो इसको बन्नी के नाम से बुलाया जाता है बन्नी में जो मावा और दूध का जो उत्पादन है वो तो गुजरात में और कहीं नहीं है और इसका जो क्वालिटी है वो एकदम बेहतरीन है